जाऊँ माँ मैं? अरे जाओ तो सै, भाई किमे दूध के पैसे दे दे, वा चक्कर काटण लाग री। ले। इतणा तो के हो सै? किमे खर्चा मेरा भी था और किमे एडवांस में ले रखे थे मैंने। ले, दूध के ही पूरे ना होए। तो ठीक सै, इस कन ले लिए। छोरा के एक जाम राख्या, दूसरा कड़ सै? कड़ै हो प्रदीप? प्रदीप! वो सोण लाग रहा भीतर। रे प्रदीप! बाबू, वो तो भीतर सोण लाग रहे हैं। किमे काम था के? हाँ बेटा, जगा के ल्या उन्नै, काम था। इब ताईं क्यूकर सुत्या सै वो? ल्याऊँ बाबू बुला के। ए रुके, सो जाण दे उन्नै, रात नै वारी आके सोया सै। यार दोस्त थी, उसमें जा रहा था जन्मदिन पे। अच्छा, इसके तो ये जन्मदिन ए कोन सामड़े, क्यों कोई धंधा क्यों पकड़े नै? अच्छा, फेर धंधा ओड़ लाग रहा गेला, उसका जन्मदिन था, सो गया तो के जुल्म हो गए? अर मैं कोई न्यू कह दूं रे, रात नै खेत कान चक्कर मार रहा, डांगर ढोर का नुकसान सै। न्यू कह, ना बाबू, नींद आवे सै। तो माँ, आज भी तो जाणा था उन्नै काम पे, इब ती सुत्ते पड़े, क्यों डाणे जाओगे? जगा ल्या। प्रदीप, कड़ै सै वो? कड़ै ना के भोर में सै, भीतर सोवै सै, तै के सोण दे छोरे नै। हाँ, कुंभकर्ण जाम्या सै, तै तो अच्छा नै दोपहर में भी सोवै सै। बाबू आगे। के रासा है बे? के बात है, खुल गई आंखें? काम पे कोन जाणा? ओड़ै कोन जांदा मैं। साला हाथ कट जा, नाड़ कट जा, बेरा पाटा आदमी कुआं मर जा। ठीक है सै। हो जा मेरा तो छोरा टुंडा, 1 मिनट लागे, तेरी माँ का के बिगड़ै है? आरती तार ले तेरे छोरे की, और के काम करेगा भाई? बाबू, कोए ढंग का काम पावैगा, न्यू ए बणैगा। ढंग के काम करण के लक्षण सैं के तेरे? स्कूल में घाले करदा नै, जिब तो बणी में बैठा बीड़ी पींदा पाए करदा तू। तो बाबू, ओड़ै नौकरी कोनी, स्यामी मौत आंदी दिखण लाग रही है। तो और भी तो लोग काम करें हैं, वा कंपनी खुल रही, वा फैक्ट्री लाग रही, उड़ै नू तो है कोनी, एक आधा माणस तै चालती होगी वा। ए बेटी, उनकी माँ है ना धाप रही है बेटियां तै, और मैं मेरे बेटा तै धाप ना रही, ठीक सै? तो मैं चार पांच काम छोड़ लिए, दो चार दिन जा फेर छोड़ दे है। और तो साली तू घणी आंडी बणै के? तन्नू काम चालेगा के? जा, मेरी बात सुणे, इसी मौत तै डर लागे ना, तो या भूख मौत तै भी बुरी सै। या भूख कोन दिखै तन्नै? अरे इब ताईं तू नू कहती, पीसे दे, पीसे दे। अरे तू भाज की छोरे नै छाती कै लगाण लाग रही, बोल्या ना, उड़ै काम कोन करै, काम भी कोन करण दे। के बात है, कर लेगा काम है। लेगा। मिलेगा जिबे तो करेगा ढंग का कोई। रईस तो छोटणिया कमाण भाग रहा, बूढ़ा होके कमाओगा के? घणा सिर पर ना चढ़े, समझ गया? सही कहा बाबू। अरे, बहू कान चालण की जरूरत नहीं है। बाबू, या चुगली चाटे ज्यादा मारै है, इसती मन्नै सारी बताई थी। अच्छा। और इस तरीके तै मशीन चलाणी है, नू नू काम धंधा है, या खुद देखो दिशा में तो कोई जाण की जरूरत नहीं। मन्नै कोड पे कही थी, मन्नै तो नू कही थी, थोड़ा संभल के चलाया कर, अर यो जो खाणा पीणा करे ना, इसतै थोड़ा दूर रहा कर। ठीक कह सै बेटा, सबकी ना मान्या कर, और कोई बात कोनी, मिल जाएगी। अरे ओ, एक तो इस बहू का न्यू जाड़ काटणी छोड़ दे यार, इस गुट्ठा सी लुगाई की ना मानै, नहीं नाश कर देंगे तन्नै, बसण जोगा कोन छोड़ेंगे। मन्नै आवै थी नींद, खामखाई जगा दिया मैं तो। हाँ, सो जा बेटा, सोड़ घाल की जांघ के ऊपर का, कदे जाडा लाग जा। वो तो रहण दे, जाएगा मन्नै तो। ठीक सै, और मेरे छोरे नै कहण की कोई जरूरत कोनी, तै कोनी कमांदा। तै छोरा जाम्या इसके, यो देश न्यू ही हांडै इसके। हमनै छोरा जाम राख्या सै। और सुण, प्या प्या ना करे। तीन जान तक होवेगी, इस छोरा का नाश नहीं कर दे ना, तू असल की कोनी। एक तो आंगली ना दिखावे, इस आंगली तै मन्नै ना डर लागे, और दूध के पैसे दे के आऊं सूं। यो तो शुक्र मना आंगली दिखाऊं तेरा, यो थोड़ दिखाऊंगा ना जिब तो उड़ै जाके पड़ेगी तू। बस ये मार जाणा सै, लुगाई का मार दिया, साबित का मार दिया। सत्यानाश। अरे लुगाई भी तो कोनी किमे, चालदी के ऊपर का धरती दिखा, गुट्ठा जोड़ लुगाई कोनी, घर नै भैंस की बगा राख्या सै। ओहो, यो घाम भी कती सिर पर तप्या है, तो सूता चौंधा मारै है। माँ। हाँ बेटा। कित जा? ए भतेरी के पीसे दे के आऊँ सूं। पीसे? पर कल वा मांगै थी जब तो तू नाटगी थी, एक में रुपये कोन्या। तो मेरे धोरै कित थे, नरेश दे के गया सै। अच्छा, माँ एक बात बता, तन्नै नू दिखता कोनी के तेरा एक बेटा तो इतना कमावै, एक बेटा तेरा इतना उड़ावै सै। रात नै भी पार्टी में तै आया है, कति धुत पड़्या था, मन्नै आंख्यां देख्या सै। तै न्यू ए देख्या करै के, कौन किस टाइम आवै सै, किस टाइम सोवै सै। तू तेरा काम तै काम क्यों ना राखै? ना ना माँ, मैं तो नू देख्या करूँ, कुण सा मेरे आदमी की कमाई पे पाणी फेरण लाग रह्या सै। अच्छा, तेरा ए आदमी कमावै सै और तो हाथ पै हाथ धरे बैठे सै बस। और यो ए काम चाल रह्या है तो माँ, सारे उड़ान लाग रहे, कदे उसकी लुगाई नै श्रृंगार खातर चाहिए आज रुपये, आज उसनै चूड़ी खातर चाहिए। अरे उन्नै कहती क्यों कोनी, कमा के ल्यावै। घणी बोलण लागी किमे? बोल माँ, कत्ती चुप रहूं, कल हमारे बाळक भी होंगे, उननै हम के खवावांगे? घणी चौधर के फार्म ना भरे, तेरे तै बड्डे बैठे सै। अर इसा मेरा छोरा ठाली ना बैठ्या, टोहवै सै किमे काम, मिलेगा जिब्बे तो लागेगा। हाँ, 10 देख ली नौकरी अर दसूं छोड़े बैठे हैं, नू थोड़ी ना काम चाल्या करे, एक जगह नौकरी पर टिक कर रहणा पड़े सै। एक तो नू देख ले, तू बोलण कित लाग री सै, गली में खड़ी दंगालै सै, घर नै चाल ज्या, लागी सै चबर चबर बोलण नै। इब घर नै चाल जा, जब अपने आप बोलै थी जब तो ना दिखी, अर घर नै भी जाणा सै इसनै, अर तुम गली में क्यूकर बोलण लाग रे सो? आज उसका भी मुंह बंद। अपने आप जो कहवै वो तो बढ़िया सै, हम फद्दू सां। नीचे लत्ते दाबे पड़े होए, दे दो एक बार, धोणे हैं मन्नै। आगी के तू? मैं कित जा रही थी आण नै। तेरा तो काम चाल जाए बिना काम करे, मेरा तो ना चलता। उरै बैठ जा, मैं इतना प्यार तै बोलण ना रहा। तो क्यों बोल रहा प्यार तै? बैठे काम चाल जाएगा? लत्ते धोणे हैं मन्नै। एक बात बता, तू इस ढूंढ में और किसे के पल्लै लाग रही कि मेरे पल्लै लाग रही है? पल्लै तो तेरे ही लाग रही। तो फिर मेरा कहणा कोन मानदी यार तू? जो माणस काम कुम करदा हो ना, तड़के घर तै लिकड़ के जा अर सांझ नै घरां बड़ै, वो काम धंधा करके नै, कदर उस इंसान की होया करै, ठाली माणस की ना होया करती। एक बात बताऊं के तन्नै, काम भी देख्या जा करै है। अक इस तै माणस का बढ़िया स्टैंड बणेगा, बढ़िया दो पीसे बचेंगे। मैं ना मानती या बात। काम मेरी नजरां में छोटा बड़ा कोनी, काम काम हो है। तू चाहे किमे दिहाड़ी मजदूरी करण लाग जा, जब भी तेरी इज्जत उतनी होंदी इस घर में, पर इब कोन्या होवै। मेरी बात सुण ले, यो परिवार इसा परिवार है जिसनै कदे किसे कै दिहाड़ी कोन करी बारणै जाके। तेरे बाबू नै तो सारी उम्र घिया बेची है। दिन बेरा नी किसे आ जाए ना माणस पे, बड्डे बोल नी बोलने चाहिए। तू जा नी। ठीक सै, जिसा बखत हो ना उसा ए काट लेणा चाहिए माणस नै। ये बना इतनी एडवांस ना बोल, जो मैं कहूँ उस पर अमल कर। मेरा आज हलवा खाण नै जी कर रहा है, तो ताता ताता हलवा बणा दे तू। ब्योंत तो कोनी कसार खाण का भी, बात करे तू हलवा की, शर्म कोनी आंती? क्यां तै? क्यां का टोटा रै म्हारै तू? क्यों? घी सूजी किमे ल्या के दे राख्या तन्नै मेरे ती, हैं? गैस सिलेंडर भरवांदा हो रहा तू, के करदा हो रहा है? क्यां में बनेगा वो हलवा? तन्नै सिलेंडर नहीं मिला था, उड़ै एजेंसियां में चक्कर काट काट के न्यारी आईडी पाईडी करवा के तेरे ती सिलेंडर दुआया फ्री में, हैं? तेरे भी गुण शान कोनी रांड किमे भी, वो सिलेंडर रित गया। तो फिर चाल ले जागा वो, रेते पाछै और रुपया कांई भरेगा? बोहड़ के फिर देवा दे ना, देखां कोई से क्रीम आ री हो तै। मैं लाकड़ी ले आऊंगा अर चूल्हा में आग बाळ ले, चल खड़ी हो। अर हलवा तो पक्का खाणा। घी अर सूजी? किमे कोनी इस ढूंढ में। तो सै तो नू क्यूकर बरतूं मैं? नू हाथ कोनी फैलाया जांदा मेरे धोरै। तू नू सोचै है के मैं वो घी नै बरत दूं अर कल नै फिर तानिया मेरे तै नू पूछै है, 2 किलो घी ल्या के धर राख्या था, कौण खा गया? एक बार हलवा खाया ओड़ की नू सुणनी पड़ेगी, सारा घी नै ये खा गए। घणी स्याणी ना बण, एडवांस ना चालै, ठीक सै? एडवांस आली बात कोन्या। हाँ। मन्नै तो हाथ लांदे भी डर लागै है। तू कमा के ल्यांदा हो ना, सामान ल्यांदा हो, बेधड़क होकर ना बरत सकूं हूँ मैं। क्यों, पाछले महीने 4000 रुपया सामान ल्याया मैं। 4000 रुपया में पूरे पट जाए, छह माणस हैं घर में। तो फिर छायां नै खाया होगा, इब मैं उन छायां में कोनी। तो फिर कर ना काम धंधा, क्यां तै घरां पड़्या है, गया क्यां तै कोनी? माफ कर ल्यूंगा, वो 4000 का जो सामान है, मन्नै खाया नहीं है। तो घर में जो चीज बनेगी ना, वाए खाइए। न्यारी न्यारी फरमाइश पूरी कोनी होती, कदे नू सोचदा हो तू। या रांड तो हाथां तळै लिकड़ ली भाई, या काबू करनी पड़ेगी पहलां तो। घर का में अपणे दुश्मन बण जाया करै ना, जिद माणस की इज्जत बहुत घाटे होया करै। अब मान जा तू, बणा ले। ए राम, कड़ टूट ली मेरी तो, बोझ मर ली मैं तो कती। तो मन्नै ले चाल ले, मैं चाल पड़ूं है, एकली दुखी होई तू। तरवा। ले मैं धर दूंगी, छोड़ दे। ले, एक आधा तेरा भी धोणा हो तो दे दे, मैं लत्ते धोऊं हूँ, आते ही धो दूंगी। जीजी, मेरे तो बाथरूम में पड़े हैं। ठीक सै। मैं नू कहूँ थी रीना। हाँ। इन्हें कह दे ना तू, कमा धमा ले ले। बेबे, वो उस बात पे बहस होण लाग रही थी, कितने कहूँ मैं, माँ के कहे काम चालै, माँ है जब साधारी ले ले की, इब भी बाबू नै घणी सुणाई माँ ती। बेबे, कहणा तो नहीं चाहूँ थी, पर के करूँ, कितने दिन तक बर्दाश्त करूँ? अर एक बात बता, घर में खाणिया तो छह सै अर कमाणिया एक सै, क्यूकर पूरे पाटेंगे? तान्या, इस बात का तो मन्नै भी बेरा बेबे, पर मैं समझाण लाग रही थी उसनै या ही बात। पर मैं के करूँ, मैं खुद बेबस हो रही हूँ कि मैं भी इतनी पढ़ लिख ना रही, अक किते जाकर ना किमे काम में धंधा कर लूँ। मैं तो यो घर का ही कर सकूँ हूँ और वो बेबे मैं करे जाऊँ हूँ। वो तो तू करे जा है, वा बात मन्नै तेरी मान ली, पर वा ही बात सै, घर में सारा दिन पड़े रहे है, करे ही के सै? कमा के तो ल्याणा पड़ेगा, काल नै थारे बाळक भी होवेंगे, अगर वे बाळक भी हमने ही पालने सैं, तो वा भी बात बता दिए मन्नै। ना, ना, इसी कोई बात कोनी बेबे, तम क्यों पालोगे? आज के टाइम में अपणे बाळकां का खर्चा पूरा हो जा, वा ही बहुत बड़ी बात हो जा है। कोई बात कोनी, इब भी मन्नै कही है, लाग जाएगा किते ना किते काम धंधे के, तू चिंता ना करे। वो तेरा देवर भी इसा कंडक्टर तो लाग ना रहा है, जो हर महीने लाख 1.5 लाख रुपये तनख्वाह ल्यावै है, वो भी माणस सै, उसके भी जी सै, पर के करै, अपणे जी नै मार कै घर क्यां की पूर्ति कर रह्या सै। मैं मानू हूँ, दिहाड़ी भर है वो दिन रात, तड़के जा है उठ के नै, सांझ नै आवै है। अर कोई बात ना, मैं बोहड़ के फेर समझा दूंगी बेबे। समझा दिए आधी बार तो, मेरे तो नू कहवै, मेरी नींद पूरी ना हुई, मैं क्यूकर जाऊं? पर के करै, मजबूर है, एक दिन भी छुट्टी नहीं करता वो। हाँ तो। इस्से बात के मारे ओवर टाइम भी करै है, पर नू बता वो कद तक करैगा? ना बेबे, जो माणस जिम्मेदारियां नै समझेगा, वो तो ठावेगा अपणी जिम्मेवारी। जी तो मेरा भी करै सै, मेरे घरां लेके जाऊं इसनै, हम दोनों कट्ठे जावां, एकली जाऊं हूँ आई बार, एकली आऊं हूँ, क्यों अगले नै टाइम कोन्या, तेरे आला तो ठाली सै, गेल्यां जा सै अर गेल्यां आवै सै। कोई बात ना, मैं समझा दूँ। के समझा देगी बेबे तू, मेरा जीणा हराम हो रह्या सै। न्यू हाथ में तै कमाई जाती आदमी की देखी ना जाती, खून पसीने की कमाई सै उसकी वा, पर थम ना समझो। ताऊ, कित जा है? गाम में ही जाके आऊँ था। ताऊ, अच्छी बात कोनी थारी। के बात अच्छी नहीं, तेरा के कर दिया भाई? एक तो वो प्रदीप रपिये ले गया, रपिये कोनी देंदा, ऊपर तै घर नै जाऊँ मांगण खातर, वा ताई एंड बैंड बोल रहा है। तेरे पै रपिये लेगा? हाँ। रपिये म्हारे घरां रपिये कोनी के, तेरे के लेण की जरूरत पड़गी भाई? या बात तो उसतै पूछै ना ताऊ, मेरे पै क्यों ले, घर आली लेवै। तो तू इतना पैंट में तै लिकड़न नै हो रह्या, मन्नै पूछ के दिए थे के? तो पैंट में तै लिकड़न नै तो आप हो रह्या हूँ ना, तो वो मिलदा ना था, हम घर के देंदे। मन्नै तो बताइए आज सै, कम तै कम दिए उस दिन, जिक्र करै रे, ताऊ यो पीसे मांगै सै, द्यूं कोनी। तो इतना तो आदमी सै वो, 5-6 हजार रुपया है कि 5-6 हजार रुपया खातर भी पूछदा हांडू ताऊ तन्नै। तो फिर दे देगा तेरे, मन्नै क्यों टोकै सै? दे देगा कदे, इब तक तो दिए कोनी। कोई ना, मैं पूछूंगा फिर उसतै, के बात सै। रपिये दे दे ताऊ, किस्त भरनी मन्नै। आज तो कह दी सै गाल में, न्यू हटकी कह ना दिए मन्नै, किस्त भरनी थी नै, तेरा किस्तां प्रबंध करे पहली। के जरूरी थी भाई तन्नै? भाईचारा में दिए थे मन्नै, गलती कर दी, रपिये दे के उसती। घणी लिहाज बनाण की जरूरत कोनी, ठीक सै ना? हाँ, तो आगे टाल करते हैं, तब ये रपिये दे दिए फिर। कोई ना, पूछ ल्यूंगा मैं घरां ही तेरी सलाह तो। पूछ लिए। लेण देण करणी है, देखे बिना पूछे पीसे दे हैं, न्यू कोनी बेरा अगला घर खराब हो सै। दे दिए जब तो हांडै था रोंदा वो। क्यां के रपिये लिए हैं बेबे उसनै, तन्नै बूझी सै? एक कमाणा तो गया बाड़ में, कर्जा और चढ़ाण लाग गया, या कसर रह रही थी बस, या निमेट देगा। तन्नै, मन्नै भी ना बेरा, मन्नै भी उस छोरे के मुंह तै बेरा लग गया है अक 6000 रुपये उधार लेकर आ रहे हैं वे। क्यां के लेकर आ रहे हैं, इस बात का क्यूकर बताऊं मैं तन्नै? अर वो नू कहवै था तेरे आगे, ताश खेलै है यो। तो बेबे के बताऊं, खेलता होगा। मैं बताऊं रीना, जब लुगाई चाहवै ना, जंग जीत सकै सै, समझ गई? आए, तू तो इसी ढाल कहवै है, जणू मैं उसनै समझाती ए कोन्या। बहुत गेल्या पड़ी रहूं मैं दिन रात उसकै, पर के करूं, ना मानता तो। बेबे, उसकै अकल इसी लगा, उसकै समझ में आ जावै। अर दूसरी बात, लुगाई एक इसी चीज बनाई है भगवान नै, जो ढीठ तै भी ढीठ आदमी होगा ना, उसनै भी समझा देगी ना, वो भी काबू में आ जाएगा। तो क्यूकर करूँ इब काबू में? इसे अमीर घर तै तो बेटी कोन्या मैं, घर क्यां नै बता दूंगी, वे आके नै दो चार के टेक जाएंगे, हैं, जब यो सीधा हो जाएगा। माणस की ढाल तो समझा ही लिया बेबे। समझा लिया जीजी, ठीक सै। ये खुद की माँ इसकी इतनी मेर ले जा है। म्हारे धोरै तो इतने रपिये सैं कोना जीजी, लोगां का कर्जा तारते हांडां आड़ै। तो फिर तन्नै कड़ै कहां हम, तुम रपिये दो, कोई बात कोनी, कर्जा उननै लिया तो देवें भी वे गे। ये वो और कर्जा क्यूकर पाड़ेंगे? अरे घर के खर्चे पूरे ना होते। म्हारे आगे हाथ पसारणे सैं, बेरा सै मन्नै। ए ना। म्हारे कर्मां में थारा सारा खर्चा, ठीक? मेरे लोग नै कोल्हू में तै कढ़वा द्यो थम, जब थारा सबर आ जाएगा। तू गरम हो रही है तान्या, जब कहण लाग रही, कोनी मांगदे हम तेरे पै रपिये, आप देवेगा जब कितने ते भी देवे। तोड़ ली के पाले के? तोड़न लाग रही सूं, के हो गया? थोड़ी तोड़ी है। किमे कोनी होया सै। कड़ै वो प्रदीप? घरां ए होगा। अरे घरां तो मैं देख्या कोनी, जिद्दे आड़ै आया सूं। तो फिर उरै होंदा तो दिखै यार, मैं थी ना तो मैं दिखगी। तन्नै बेरा है क्यां का? ना, मन्नै तो क्यां का ना बेरा। लोग चालदी हाणी गाळां में टोकण लागे। क्या? पीसे उधारे ले लेके बरतण लाग गया वो छोरा। तो फिर किमे जरूरत पड़गी होगी, दे देगा कमा के ना, काम छोड़ै सै। 100-200 को ले रखे, 6000 आला तो एक टकरिया सै आज। 6000? क्यां खातर? तू बता दे। तो मन्नै बेरा है कोनी। हाँ, तो उस, हाँ, यो आ गया। उरै आ रे। क्या हो गया? मेरी बात सुणे, वो कपिल मिल्या था, क्यां के पीसे ले रखे थे उस पै? तो फिर के बात होगी, मिल्या था तो? पीसे तो न्यू ले दे ही चल्या करै। लिया दी करण नै वो बहुत बढ़िया आदमी पाया तन्नै, हैं? अरे, उसका पजामा डाटोड़ा कोन डटै। कागले उसके गेल हो रे, कांच कड़ै सी गेरे ठा ले जावां। हवा में उड़ जाए एक रैपटे में, अर वो गाल में न्यू कह, म्हारे पीसे दे। शर्म तो आवे कोनी। अरे कमाणा सीख, लोगां कन ठा के। एक बात बता, उल्टे कड़े देगा तू? मैं आप दे दूंगा, तो मन्ने चिंता है, थारे पै मांगे हैं। अरे जाम तो मारे रै, चिंता चौकीदार नै होगी के? बकवास करने की तो जरूरत नहीं बाबू, ठीक सै, अपणा दायरे में रह के ना, जो थारा जिसा काम बस का हो ना, अपणा करी जाया करो, ठीक? जिद कहण लाग रहा है छोरा, मैं दे दूंगा, तेरे पे तो ना मांगदा, क्यों सिर पर चढ़ रहा सै? और कौन सा दिन मांगे माँ? और के मांग लेंगे तो दे आओगा। और तो मन्ने क्यूकर टोक्या उन गाल में? न्यू बोल्या के मैं 36 चक्कर काट्या, बोल्या के दे कोन पीसे, बोल्या करा रहा लिए। तू इसका बाप सै, जिब टोक्या, कह दे इनको भाई दे देंगे, के गाम छोड़ां सां। तो जिद्दे मैं कहूँ सूं, बाप सूं तेरा, क्यों लेंदा हांडै तू किसे किसे कन? कमाणा सीख। के कमाऊं? के लायक छोड्या हूँ तमनै मैं, हैं? जिस तो पढ़ने का टाइम था ना, उस टाइम पर तो कह देंदा, "जाइए बेटा खेत में, बळद बुग्गी छोड़ के आइए।" और स्कूल में कदे बड़्या ए कोन तू, और के छोड़ने के घुंघरू तोड़ लिए तेरे, देश कमा के खा सै, तेरा हाथ पैर कोन लूंज सै तू। बाबू, मैं एक बताऊं, जो समय चल्या गया है ना, उसका बारे में खामखाई का विवाद करण लग रहा तू। उस टाइम नै याद करे, तन्नै के के खटेबे कर रखे हैं, उसके ऊपर सब किमे लाद दिया तन्नै, वो हो गया कामयाब आज। के लाद दिया भाई? मेरी बात सुन, वो तो सरकारी में जाके भी कामयाब हो गया, तेरा प्राइवेट में भी नाम लिखाया था, उड़ै भी कोन डट्या हो। रहण दे, प्राइवेट में दिखाएगी। प्राइवेट में फीस कर दी थी वहाँ, 2 महीने बाद उल्टा बैग ठुआ दिया था अगले ने। कोन दी बेटा, मन्नै बेरा सै, ये भी बात म्हारा मण मण पक्का की। ये तो दारू पी के पड़ा रहंदा चौधरी। ना, 36 बार तो ली समझा, मानण की सै कोनी, इसनै काख में दाब ले, बिगाड़ के छोड़ दिए जम्मा। हाँ, मेरे ले ली तो मन्नै बिगाड़ दिया। इब तै लट्ठां का तळै तो मन्नै तुड़वाया कोन जा। अक ले ली गंडासी, छोरे नै काट दे, वो काम तो कोनी होण दूं। जाम राख्या सै। प्यारी आंख्यां में गूठे दे के रहोगी और फिर न्यू कहेगी, "स्याणा संभाल ले", वो दिन भी देखणा तन्नै। हाँ, उसकी बाट देखिए तो फिर न्यू कहूँ जिदे, बैठ जे कुर्सी घाल के। है क्यों नहीं हाल हो रहा जमाए? नरेश। हाँ। पैसे की जरूरत सै भाई। क्यां में जरूरत पड़गी अभी? अरे क्यां में जरूरत के, घर में तो जरूरत रहंदी ए पड़ै सै भाई। तो दिए थे पीछे जी। तो खर्चा पाणी के थे वे, किसे के ले राखे वो देणे भाई। तो न्यू के भाई, मैं हफ्ता आला दिन दे मन्नै, बिना माँ तनख्वाह वे दिए दे। तो फिर के बात होगी, सारी तनख्वाह थोड़ी दी थी तन्नै, इतने के तो पड़े होंगे यार, फिर दे दूंगा मेरे आंदे। क्यों, तू कोन ले सकता थोड़े बहुत? मैं कित तै ल्याऊं भाई, मैनेजर हूँ मैं? मैनेजर के बैठे रहे हो, ताश आळा में खेली जा उड़े हो। मैं के करूँ, के नहीं करता, वो मेरा काम है। तेरा काम है सिर्फ पीसे देने का, पीसे चाहिए, दे दे ल्या। बाप बेटा सां ना, घड़ी घड़ाई बात तैयार राखो सो। इसनै भी समझा दे माँ किमे, बड़ा है यो, अर इसकी जान की शिकायत आ ली, उड़ै बैठ बैठ के खेलै ताश यो, सट्टे लगावै यो। तन्नै बेरा सै घणा, आण में घड़ियां में ताश तो खेल ए लिया करै सै, ये उल्टे सीधे और सिर लगाण लग गया इसका, खेलै सै सट्टे। माँ, ये सिर ना लगाते, इनके आगे बात आई है जब बे कही होगी, और फिर नू बता दे, 6000 रुपये कित दे के आया सै, नू बूझ ले। लोग तो बळै सै, लोगां का तो काम बळण का सै, इस पे तो न्यू लागै जित घर के लागै तो बाहरले तो लागै ए। एक बार इस पे तो बूझ ले माँ तू। खेल के बूझ लियो? मेरी बात सुन ले, जे इतनी वकालत मैं उड़ै कोर्ट में जाके करूँ, उड़ै जवाब दूँ ना, तो इन्हें 50,000 मिल जांदे मन्नै, के 6000 की बात है। रे ससुरा तू जो थे इस लुगाई के हिसाब तै चलेगा के तू? तो वो मांगण आया था, वो भी कह रहा था, "या बात तो ताश तुश तो आप खेलो हो।" खेल रहा है, दाम खेल रहे हो। ये दो थोड़े थे अड़े कहण वाले। तो मैं तो तेरी जरूरत पड़गी के? सुनी ओड़े बात कहूँ, और कई बार पाणी लेण जाओ तो पाणी बस कोनी। बहुत कम कहा करे, सुन ओड़ी बात। जेठ सै तेरा, हे हे लाग रही करण नै। भाई, रुपया की हाँ सै कि ना है? जो थे वे दे दिए भाई माँ, इब कोन मेरे पे किम्मे भी। हाँ माँ, कोनी म्हारे धोरै एक रुपया भी। खाली गेर के घर नै खुआण लाग रे, वो थोड़ा है के? इब रुपये भी देवां। फालतू बकवास करने की तो जरूरत नहीं है। इतना बोले, इसतै पहले जाके कमा के खवा ले ना अपनी लुगाई नै। तारा क्या खवाया? है। तेरा धणी लेके दे के वा खवा। हाँ, यो ए कमावै है, थम खाओ पड़ के। रहण दे ना। बस और भी कुछ है? या तेरी बुलाई बोलै सै, समझ गया? 10 तारीख तै पहले मन्नै तो बोलियो ना। ठीक है। 10 तारीख तै पहले, हाँ, इतना तो तन्नै बुखारी भर राखी थी, दिखा ठाडी। ए बेशरम है। ठोक ठोक के बावळे हो रहे हैं यार। बस, बस है, राबड़ी न्यू का समझ नहीं आता, गेला खा ले। माँ गलत के कहण लग रही है? कमावे उसका धणी है, अगली बोलेगी। तै तो ना बोले। तो मन्नै के बात के लिए मारे जाग रहे हैं? बीच में बोलेगी, तू घणी साफ लाग रही के म्हारे पे? सुणनी पड़े मन्नै बात, तू ना हो तो जब भी सुणनी पड़े है। कहवे है अगली ठीक कहवे है। अरे बाहर तो इतनी बढ़िया इज्जत बने मेरी। क्या और घर आए के भाई। काम करण आले माणस की इज्जत हो यार, क्या की इज्जत बनावे तू बाहर? काम बहुत बढ़िया लाग रहा हूँ मैं, ठीक सै, रहतो रहतो मालो माल, ठीक सै, घणी एंटी बैंटी बनने की जरूरत कोनी है। अरे बस। पाणी मांगेगी। मांग रख्या पाणी। एकदम तो ना कोई आसमान में ना चढ़्या करता, पहली पैड़ी में तो पां टेकणा पड़्या करे। तो फिर मैं 10 साल का था, जिद्दे पहली पैड़ी बनाई थी मैंने। ठीक सै बेटा। बनाई थी, मन्ने तो वा कमाई दिखती कोन्या, यो ढूंढ भी बाबू का बनाया ओड़ै, तन्ने के कर दिया? ये तो बस ढूंढ माई ना दीदी, सांगली बरगी पतली थी, अरे कटड़ी फूलदी आण लाग री तू, यो करता तेरा बाप गेर के जा रहा है। सुन ली। आप तो घिया बेच के टाइम पास करै सुसरा, पेटी धोतनी आला। हट्टी कूट दी। ओहो, सेहत म्हारी आगी। ना तो या बोलण तै रहवै अर ना यो बोलण तै रहवै, अर या तो फेर जमा पूरे तोल रही सै। आगी समझ में? मन्ने तो पहला ही दिख रही थी बाबू, मेरे के समझ में आणी बता। दिख रही थी के, झूठी दिख रही थी के? अगला खसम तो स्यामी भी आके कोन बोल सकता, लुगाई खड़ी कर दी, वा देगी जवाब सारी बातां के। देगी। अगला नौकरी पे जा रहा है, क्यूकर आड़ै थारे गैल सींग फंसावैगा? हाँ तो कोई बात कोनी भाई, थारी नौकरी तै हम बरती हो, हमने तो आज लग पीला पीसा नहीं लिया, अर ना आगे जरूरत है। अरे भाई, कोई जरूरत कोनी। पीसे क्यों कोन लिए? ले सैं जिद्दे जिकर चालें सैं। अर तन्ने सारी हाण रोण लाग रह्या सूं मैं बार बार के छोरा कमाणा सीख ले, कमाणा सीख ले। पर नहीं, काम कर दियो, छोरा लोवै का कोन सा। बिघन की खाट तो तू है बाबू, तू तो नाश करवाण लाग रहे हो। हाँ, मैं बिघन की खाट सूं, क्यों तू मेरा जाम गया? हाँ। अरे मेरे किमे कोनी भाई। थे। एक कमरा में या रह लेगी अर एक में तैं रह ले। राड़ तै बाड़ भली, क्यों बेकाम ना रोज की ठीक रहेगी। एक बात माँ, एक कमरा में उती रह ले, उती रह ले, दीवार खिंचवाओ ना बीच में, बेरा पाटा है। भाई। हाँ। गेट भी एक रह गया, आंगण एक रह गया, फिर वो तो खर्चा वाली बात होगी, खर्चा तो पहला न्यारा करा ही नहीं सै, वो कर दिया मारती। तेरे कन पीसे सैं, दीवार कढवा ले तू। क्यों कढवा लूं? मैं तो न्यारा होने की बात नहीं कर रहा। तू क्यों करे था? तन्ने तो फ्री का खाण की आदत पड़ रही है। हाँ, कौन सा दिन दे दिया? न्यारा होएगा, कमा के उन बालकां ने खुआओगा ना, बस पड़ेगा, जिद बेरा पटेगा तने। अच्छा, बस मेरी तो भूखी हांडै जणू। बाप सै तैं, अर बाप का ये लड़ ज्या करे, तेरे बाप कोनी, तू कसाई है। हाँ, बाप सूं जिद्दे इसका भला की सोचूं सूं। बहुत भला सोच रख्या तने। ले, नू भले हो तो फिर तो देश करवा ले। भाई, तैं कोनी न्यारा होवे, ये न्यारे होंगे। न्यू कह म्हारे पे कोनी पाला पाटता। माँ, बतेरी बाट देख ली, बतेरा कमा कमा का खुआ लिया, पर इब ना खुआया जा। चोखा जी, राम भला करे थारा, जो थारा खर्चा तो मारे बड़ा हो गया और फिर ब्याह भी गया, बहुत भला करया तने, सबका करिए नू। और जे तू इस घर में भी नहीं आवै न, तो मेरा तो मलियामेट हो जे रे, मेरा नहीं नाम लेण वाला कोई पावै था। क्यों? ना तो मन्ने किमे खर्चा पाणी मिले रे, ना मैं बड्डा स्याणा और ना मेरा लुगाई आवे रे। देख के बात मारै सै। बेटा, इब के देर होगी, वो न्यू कह रहा, मुंह का थप्पड़ का थोड़ा ही बिच्छा सै, इब बेरा पट जाएगा तने। यार, तो खूब कमाओगा और खूब खाओगा, कच्चे का टका जी से लेगा। ले बेटा, मैं तो और दुआ करूंगा, मेरा बेटा खूब कमावै और खूब रसो बसो। ना तू रोए लिए छक्के हैं, तो भी अपनी राह नहीं मिटेगी कदे भी, खुले रहेंगे दरवाजे, एक बंद होगा, 10 खुले हैं। धर लिए तेरे, कोसम धरेगी। हाँ, धर लेगी, आपको पीतल के भांडे इसके बाप ने बतेरे दे ओड़े हैं। हाँ, दे रखे हैं, तेरे लिए तो बतेरे। तू भी धर ले जा तेरे। छोटा बड़ा कौन सा है? बाबू, छतरी आदमी कदे नहीं देखा कदे सौदन, कौन कड़ै पड़्या है। जितना या ले रही है ना, इतना तो मनु बांट दियो किसे दिन। हाँ, गाम में तेरा छतरी सै, और तो किसे का छतरी कोई नहीं हो रे। कौन है फिर मारता है? मैं नहीं मानता कौन छतरी माणस है। पांच चार तो कर्जा मांगणिये गेल गेल रे, गाळां में लुकदा हांडी जा। यो शेरपणा तेरा छोरा का। गेल ना पड़े, यो भी तेरा ही जाम्योड़ा सै, दुश्मन ना सै। मन्ने तो तू गेल तो ल्याई दिखा मन्ने। प्रदीप, कर ले बेटा काम, क्यों कुहाण लाग रहा सै? मैं तो सुण सुण के इनकी, मेरे तो कान पक गए भाई, जमा रात चालण लागी इन कानां में। इनका बीमारी है मोटी, और वा दूर कोनी हो किसे ते भी। तो बेटा तू ऐसा काम करे माणस जाम हो ना, इतनी कहे पाछे तो आपका कह तो ढंग ते बसा लिया, नहीं साला कुआ जोड़ करके मर जा। हाँ। क्यों कर जूं, बार बार जिंदगी कोन मिलदी, या खुरपा भर के दांदां आली लेके बैठा दी और या ढूंढ न सारन खागी, डाकण है या। अरे तेरा तो बटुआ समूह वाली ल्याके दी थी, तैं बसा लिया के? वा तो खुरपा बरगी भी आपका कमावै सै। मेरा नहीं तो बकेल है सासू की, भोंको की मैं हाँ। नहीं बाज ले है। बोल। लुगाई का स्टैंड होना चाहिए, लुगाई का स्टैंड होगा तो मर्द माणस की इज्जत बनेगी। ले, इसका स्टैंड ले। हाँ। सवेरे तो यो स्टैंड काट दे सै, सांझी वो खोप पावै सै इसका स्टैंड। मैं न्यू कहूँ सूं, बाप कोनी था, तो के बेरा कौन से जन्म का इसका दुश्मन सै। माँ, इसका था तो मेरा बापू मर जाता। तू कोनी माँ इसकी, तो मैं इसका सिर फोड़ दी के? दोनों गेला लाग रहे, सारा कुणबा गेला लाग गया। बड़ा करड़ा। हाँ, तू जाम गया था, उसे दिन बाज गया था, मारा तो मेरा शेर है। प्यार तै समझा करे, न्यू कुत्ता की ढाला गेल ना लाग्या करे। प्यार तै समझाण आला रे, लोगों कन पीसे ले लेके न्यू कोन बेरा कड़ै खराब करे सै। तो अरे उन बातां तक गया यो। लेणे देणे दुनिया के चाल्या करे, चाहे कोई टाटा बिड़ला हो, उनके भी घर तो पूरे ना पाटे। किसे का सुई सै तो किसे का फाली सै, किसे का नूण सै तो किसे का मिर्च सै। तो हिसाब सर के हो सब है, घणी जरूरत पड़ जा, के बेरा किसे के पैर पकड़ के लेणे पड़ जा। अरे बेजरूरत में कर्जा कण करवाया था? ना, तो इतना बोलण लाग रहा, कड़िया में कली कड़ा है। जित तेरा बाप ने न्यारा काढ़या, जित तेरे धोरै के था, वे भी न्यूए बोल्या करते, रहण दे तू। बाप बोले, माँ पे पूत, पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, तेरे पे सही हो। अरे मैं तो घर की जरूरत में तो सौ बार गया नहीं, किसे का जाके हाथ पसारे ने। रहण दे, ठीक सै, जाणू तेरी जात ना सही। मानना कोनी, इस छोरा की बर्बादी का कारण है तू सै। हाँ, मैं सूं। सदा उम्र आ ली इसकी। या पाणी की कानी लिया, डोबरे में पाणी भी कोनी ना। बैठ के दे दे, सारा पाणी में फूकणा सै लिया तू, तेरा टिंगर। शर्म तो कोनी आंदी। तीन तो घरी रांड बैठी सै, फिर मैं पाणी ल्याऊंगा तेरी खातर, देखी ना। तो रांड ना बोले, ठीक सै। खप्पर भरणा माणस खाणा सै जमा, है न कह्या करै वो सत्यानाशी। आए माँ, मर गई। कोनी होया के किमे आराम? कोनी होया आराम। फाकी तो बढ़िया बतावै थी ताई वा। तो आराम तो कोनी होया, मेरा जी लिकड़न हो रहा जमा। करड़ा पेट में दर्द हो रहा है। तो यार, एक तो नू रो ना देखे तू। तो मैं दर्द हो रहा है, मैं क्या करूँ बता? डॉक्टर के ले चलने, मेरा जी लिकड़न लग रहा है। चल, एक काम कर, मैं थोड़ा पीसा खातर पूछूंगा, हैं? मैं इब्बे करके आऊँ प्रबंध। 2-4 मिनट रुक। तावड़ा आइए। हाँ, तो आऊँ फिर। थोड़ा रासा बन गया ये तो। आए माँ। बोड़िया, वो नरेश किन जा रहा है? ड्यूटी पे जा रहे हैं, ठाली थोड़ी ना है जो घर में पड़े रहे। चलो कोई बात ना भाई, वो तेरे लिए जेठानी का ज्यादा पेट में दिक्कत हो रही है, किमे पीसे चाहिए थे, एक बार डॉक्टर के ले जाऊं रे। हाँ, आड़े हमने बैंक खोल रखा है, म्हारे खर्चे पूरे हो जावो थोड़ा सा। हाँ, तो ना है, मेरे लेके चाहे बेशक मर जा। माँ। हाँ। नू कहूँ था, किमे पीस्यां की जरूरत है, वो डॉक्टर के लेके जानी पड़ेगी। भाई, मेरे पे तो पैसे कोनी, के बात, आराम होया कोनी? आराम हो जांदा तो माँ बातें बन जांदी। ये बता, साबत गाम में हांड्या मैं तो, किसे नै कोनी भरी पीस्यां की। तो नरेश भी कोनी, जो उसने ये पूछूं यार तो भाई, किमे पा जा यार तो उस पर। तो किमे तो कर माँ, नू थोड़ी देखी जाओगी यार, ले जानी तो पड़ेगी। भाई, मेरे धोरै तो क्या करूँ, ना तो धेला और ना कोई टूम ठेकरी। के करूँ बता इब, हाथ तोड़ूँ, पैर तोड़ूँ? ठीक सै तो माँ, बढ़िया। गेट ने खुला ही छोड़ दे, कुत्ते बड़ो और लिकड़ो। बाबू, सही टाइम पे आ गया तू। बाबू, किमे पीस्यां की जरूरत थी, वो हॉस्पिटल में लेके जानी पड़ेगी। नू बात बना कोनी आड़े गाम में। के बात, तू नू कह था रे, पीस्यां की मन्ने जरूरत ही कोनी। बाबू, जरूरत पड़ रही है, सारा हांड्या मैं तो, किसे ने भी हाथ कोनी नू करया, भाई ले जा तू, 2 दिन 5 दिन उधारे सुधारे। उठ बैठ आले सारे नाट गए। सारे नाट गए बाबू, किसे ने साथ ना दिया मेरा आज। बेरा पट्या, पीस्यां की के कीमत हो है। जिंदगी में पीसा बहुत जरूरी सै। कमा के अर घरी खर्चा राखै ना आदमी, के बेरा आधी रात के जरूरत पड़ जा, घर बसा राख्या सै। ठीक है बाबू, थारी मैं बात मान लेंदा ना, तो आज यो टेम कोनी और मेरी जिंदगी में। लेकिन बाबू, नू कहा करें, माणस का ठोकर जब्बे लाग्या करें, जब उसका बुरा वक्त आवे। और मन्ने इस ठोकर ते बहुत ज्यादा सीख मिलगी बाबू। बेटा। अर किमे न किमे पीस्यां प्रबंध कर ले बाबू, नहीं वा मर जाएगी। अरे बेटे, वो रोण लाग रही सै भूंडी ढाल। अरे बेटा, चाहे किते ते ले अर पैसे लेके आ। तो माँ, मैं कित ते ल्याऊं इब? मैं तो बाबू आगे कहण लाग रहा, बाबू किमे कर ले चाहे। ना देख। वो मर जाएगी बाबू, मर जाएगी बाबू, और फिर मैं किते मुंह दिखाण जोगा कोन्या रहूं। तेरा बेटा बाबू आज बेबस है। कर दो किमे थारे ते बने तो। अरे इस पे के सै, तू गाम में लिकड़ेगा तो कोई तो देवेगा। मैं सारा हांड्या। अरे हांड्या यो। रीना। पीसा कोई छोटी चीज कोनी हो। के बोला तू रे? बेटा, तू रोण लाग रही थी, पेट में अंदर हो रहा था तेरा? हैं? पेट में दर्द ना हो रहा था मेरा, ठीक हूँ मैं, पर मैं नू दिखाना चाहूँ थी आप तै। कल न जे सच्ची में इस तरह के हालात घर में खड़े हो जा, माँ के किमे हो जा, बाबू के किमे हो जा, मेरे किमे हो जा, तो के कर पाओगे आप? किमे करण का लायक सै? वो भाईचारा जिस खातर रुक्के मारा करते दिन रात, मैं तो न्यू कर दूं, हैं, मिनटां में रपिये आ जाएंगे। आड़े आसमान में चढ़ना चाहूँ, इब ल्याए तो कोनी रपिये आप, मेरा पेट का इलाज ना करवाया गया आप पे। ठीक है बेटा रीना। इसकी उठ बैठ तो इसा गेली थी ना, रातों रात मालो माल बनाऊं थे। बाबो, मेरी जो उठ बैठ थी ना, वा बहुत कच्ची उठ बैठ थी। जो समय के अनुसार अर जेब के हिसाब तै चालण आला भाईचारा हो, वो कमजोरी में, दुख दुविधा में अगर रिश्ते बटण लग रहे, रिश्ते जाण लग रहे, रिश्ता खत्म होण लग रहा है, तो उस टाइम पे वो समझौता नहीं करवा सकते, मदद नहीं करवा सकते, क्योंकि वो खुद बोलण जोगे कोन्या। और उन्हें की गेल्या लाग के बाबू, तेरा बेटा भी इसा ही हो गया था। बाकी आगे है ना, उन तै कोसों दूर को रहूंगा बाबू। सुण ले, उस दिन तन्नै भूंडा लागूं था मैं, या बात इसके दिमाग में बाड़ना चाहूँ था मैं। आपके घर ही मिर्च रोटी खा लो, सच्चाई के 100 रुपये कमा के बचा के धरेगा ना, वह भी काम आओगे। और ये झूठे लारसे दे हैं ना लोग, कोई काम कोनी आने बेटा। अर माँ, न्यारी या कोनी हुई थी, यो तो एक छोटा सा प्लान करया था हमने। अक तानिया तू इस तरह के हालात पैदा कर दे, जिसकी वजह तै हम न्यारे हो जावां। बिना न्यारे होए तो इन्हें बेरा ही ना लगे। ठीक कहे अक बेटी। जिम्मेवारी के हो है। ठीक कहे, मैं भी एक बेटे की मोह जाल में फंस के ना अर इसे का साथ दे ही राख्या। जै यो तो एक इसने ड्रामा करया था बेटा, अर जै या कहानी हकीकत में बण रही होंदी तो आज मैं बहू ने खो देंदी। ठीक है माँ, तू बहू किते तो ना तो इब नू ना सोचे अक ऊपरली पैड़ी छूणी है अपने, पहली पैड़ी पर पां टेक के भी जो कमा के ल्याओगा ना, नीची पैड़ी पर तो चलेगा ना, चार बार तिसल के पड़ेगा तो भी यो परिवार तेरे गेली खड़्या पाओगा, लेकिन ऊपरली पैड़ी पर जागा ना, कोई गेली नहीं पाओगा। ठीक सै बाबू, आगे तो इस गलती का मौका दोबारा नहीं देगा तेरा बेटा, और दिन रात सच्ची मेहनत तै कमा के ना और अपना घर का गुजारा बसर चलाओगा। बेटा, मेरा बुढ़ापा सुखी हो जाएगा, शांति तै मर सकूंगा कि मेरे बालक कामयाब हो गए। और ये देख, ये बहू कुण सी खराब नहीं सै। अरे दोनों तेरा भला चाहूं थी, तू इसने तेरी भाभी ने कड़वी सोचे था। मैं तो डर गई थी स्याणा, इतनी भूंडी ढाल रो तेरी ना, मैं तन्ने सोचा कसूती ढाल के मेरा के हो गया बहू। ना माँ। ठीक सै माँ। नाटक देखा था कहानी घर घर की, उसमें रो थी एक जनी, तो नुए कॉपी मार दी थी। बस बेटा। ठीक है, कोई बात ना, थारी या कॉपी मारी आज मन्ने सीख देगी। ठीक है बेटा, कामयाब हो गया। चलो कर लो ये काम। ठीक सै माँ। खुशी खुशी। स्याणा, मन्ने माफ कर दी, मन्ने बेटा का साथ दिया। गलत होंदे भी, मैं भी तो किते न किते गलत थी। बड्डी बूढ़ी थी, गलती तो तेरी भारी सै, नहीं समझाने तो तन्ने थे, फिर तू ना बेटा की मेर, बेटा की मेर। ममता इसी चीज मोह उतना ही करो जितना अच्छा हो।